amate. Ani. ਇੱਕ ਵਾਰੀ ਨੁਕਰਿਆਂ ਵਾਸਤੇ ਤਾਲੀ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 1 2 3 4 5 ਜੀ ਤਾਰਕ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਨਵਾਂ ਗਰਾ ਰਾਣਾ ਇਫਤਖਾਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤਰਫੋਂ ਗੋਲੀ ਹੀਰੇ ਦੇ ਆਮਨ ਤੇ ਨਾਲ ਮੁਗਲੇ ਗਏ ਜ਼ੇਰੇ ਸਨਾਰਨ ਚੌਰੀ ਜਾਵੇਦ ਭੱਟੂ ਰਈ ਸਾਹਿਬ ਖਿਰਾਟ ਚੌਰੀ ਮੁਹਾ ਉਸਤਾਦ ਮੁਹੰਮਦ ਵਸੀਮ ਬਿਲਦੀ ਭੱਟੀਆਂ चौधरी अजरुल हक बहरीन चौधरी गुलाम दस्तगीर स्पेन चौधरी अनवारुल हक चौधरी सैफुल मलूक साहब जी माशाल्लाह सारे मेहमान खुश आमदे चौधरी पाकिस्तान कश्मीर पाकिस्तान चौधरी जावेद भट्टू चौधरी रिजवान कसगुम्मा राजा वकार गुल सिमली राजा जावेद अख्तर पट्टी बड़ी मेहरबानी जी सोरी असगर साहब सोरी शबीर साहब वजीराबाद तशरीफ आवरी का शुक्रिया जनाब तैयार करो जी घोड़ा बाबा सुल्तान सैयद तालिब हुसैन शाह जोरदार तालियां अच्छा भला वेरी गुड शाबाश जियो जियो